ए सुकांत गुड़ी वाली अना टिके सब बो गुड़ा छंती जेठी रो बस हम मधुरा आ जा मधुरा बस भाई आ जा कुटी मधुरा बस ते इनवाइट करा हो जबरा हसी हो जे आईथी ऐसे गाड़ी लाइट तो मधुरा पैसा दे कुटी बस फोटो उठ भी उठेबा वीडियो कर सरी करे बेगर भर्ती कर बहुत नोटा आउटे केटा मोहल पंखा खंड तू तो कहू जाऊँ कही ना नहीं एठी